अइसन भोले बाबा ला कइसे मनाबे ओ गौरा तेहा ईसर राजा ला। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबे ओ गौरा तेहा ईसर राजा ला। जय जोहार संगवारी हो, आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल म। आप मन के बीच म भगवान भोलेनाथ के बहुत ही सुप्रसिद्ध भजन अइसन भोले बाबा ला कइसे मनाबे ओ गौरा, ये भजन के आप सबके बीच म तीसरा काली से ट्यूटोरियल। वैसे तो यूट्यूब म बहुत सारा ट्यूटोरियल वीडियो डले हुए हे, पर ये वीडियो जो है तीसरा काला से हे। अउ खास ये है कि ये मा आप सब ला लिखित म नोटेशन भी मिलथे, जेखर से आप बहुत ही आसानी से अभ्यास कर सकथव अउ ये गीत के प्रस्तुति बहुत ही अच्छे ढंग से दे सकथव। शुरुआत करे के पहिली आप सबसे मोर निवेदन है कि अगर आप मोर चैनल म नवा हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब करहू, लाइक करहू, शेयर करहू अउ घंटी के बटन ला दबा के आल म सेट करके। आओ शुरुआत करथन। सबसे पहिली देखबो एमा कौन कौन से सरगम के प्रयोग होए हे। सा, रे, ग, म, प, ध, कोमल नी, शुद्ध नी, सा अउ ऊपर के रे। नीचे की बात करिन तो ध, प। बाद म देखबो शुरुआत के सबसे पहिली म्यूजिक ला। म्यूजिक ला एक बार प्ले करहूँ, फिर ओखर बाद आप ला स्लो स्लो बताहूँ। प ध प ध सा, प ध प ध सा, रे ग ग ग रे सा रे ग रे। फिर दूसरा पैटर्न, प ध प ध सा, प ध प ध सा, रे ग ग रे सा सा। फिर आथे एखर मुखड़ा, वोला देखथन। मुखड़ा के शुरुआत जो है ग से है, सा रे ग। ये तीसरा काला के सा है, सा रे ग, ग से शुरुआत है मुखड़ा के। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबे ओ गौरा तैहा ईसर राजा ला। अइसन भोले बाबा ला, ध में आके रुकना रहिथे, फिर यहीं से स्टार्ट हो जाथे। कइसे मनाबे ओ गौरा तैहा ईसर राजा ला। फिर एखर आगे के लाइन आथे, वोला देखथन। भांग धतूरा के धुनी रमाए, नाचे अउ बजाए। भांग धतूरा के धुनी रमाए, नाचे अउ बजाए। फिर आगे, डम डम डमरू बाजा ला, डम डम डमरू बाजा ला, कइसे मनाबे ओ गौरा तैहा ईसर राजा ला। फिर मुखड़ा आ जाथे, अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबे ओ गौरा तैहा ईसर राजा ला। मुखड़ा के बाद आथे म्यूजिक, वोला देखथन बीच के म्यूजिक ला। ये तो होइस म्यूजिक। म्यूजिक ल फिर एक आध उंगली से स्लो स्लो देखथन। शुरुआत में देखबो पहली पैटर्न। पहला पैटर्न जो है, शुरुआत के म्यूजिक जो बजा है, सेम वही है। प ध प ध सा, प ध प ध सा। फिर आथे एकर दूसरा पैटर्न, वो है ग से। ग प ध सा, नी रे सा नी ध प। फिर एकर तीसरा पैटर्न है, ग प ध नी, कोमल नी है, ग प ध नी, ध नी ध प। फिर एकर चौथा पैटर्न है। म में आके रुकना है, फिर म से। फिर आथे एखर अंतरा, वोला देखथन। अंतरा के शुरुआत जो है प से है। सा रे ग म प। भूत परेत के संग धरे अउ बइला के करे सवारी, दीदी, बइला के करे सवारी। भूत परेत के संग धरे अउ बइला के करे सवारी, वो दीदी, बइला के करे सवारी। देह भर राख बूके मरघट के, बइहा बने त्रिपुरारी। देह भर राख बूके मरघट के, बइहा बने त्रिपुरारी। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबे वो गौरा, तैहा ईसर राजा।